बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन। गुस्ल के हवाले से कुछ लोग लाइल्मी में ऐसी गलतियां कर बैठते हैं जो उनके गुस्ल को नाकस कर देती हैं, और अगर गुस्ल मुकम्मल न हो तो उसके बाद पढ़ी गई नमाज भी कबूल नहीं होती। इसलिए गुस्ल के फ़राइज़, सुन्नतें और आम गलतियों को जानना अशद ज़रूरी है। देखें, इस्लामी फ़िक़्ह के मुताबिक गुस्ल के 3 फ़राइज़ हैं। नंबर 1, याद रखें, कुल्ली करना है, यानी पूरे मुंह में पानी घुमाना ताकि हलक तक पानी पहुंच जाए। नंबर 2, नाक में पानी डालना, यानी नथनों के अंदर तक पानी पहुंचाना है। और तीसरा फ़र्ज़ जो गुस्ल का है वो ये है कि पूरे बदन पर पानी बहाना, यानी जिस्म के किसी भी हिस्से पर खुश्क जगह बाकी न रहे। बालों की जड़ों से लेकर पाँव के तलवों तक हर जगह पानी पहुंचाना ज़रूरी है। देखें, ये 3 फ़राइज़ जो मैंने आपके सामने रखे हैं, इनका जानना अशद ज़रूरी है, इसलिए कि ये 3 फ़राइज़ में से अगर इन 3 फ़र्ज़ों में से अगर कोई एक फ़र्ज़ भी रह गया तो आपका गुस्ल नहीं होगा। यानी कुल्ली करना, नाक में पानी डालना और पूरे बदन पर पानी बहाना, ये गुस्ल के 3 फ़राइज़ हैं। याद रखें, गुस्ल का मुकम्मल मसनून तरीका ये है कि सबसे पहले आप नियत करें कि मैं जनाबत यानी किसी भी वजह से पाकी हासिल करने के लिए गुस्ल कर रहा हूँ। इसलिए आप जब भी गुस्ल करें तो नियत ज़रूर करें, और याद रखें कि नियत ज़ुबान से करने की ज़रूरत नहीं है। ज़ुबान से करेंगे तो सवाब होगा, अगर नहीं करेंगे तो कोई बात नहीं, लेकिन आपने पाकी हासिल करने की नियत दिल में ज़रूर करनी है। इसके बाद आपने सबसे पहले बिस्मिल्लाह पढ़नी है। बिस्मिल्लाह पढ़ें और हाथ धो लें, शर्मगाह धोएं ताकि बदन से निजासत दूर हो जाए। वज़ू करें, यानी नमाज के वज़ू की तरह, अलबत्ता पाँव धोने को मुअख्खर किया जा सकता है। याद रखें, पहले सर पर 3 बार पानी डालें ताकि जड़ों तक पानी पहुंच जाए, फिर दाएं कंधे पर 3 बार और फिर बाएं कंधे पर 3 बार पानी डालें। पूरे जिस्म पर पानी बहाएं ताकि कोई जगह खुश्क ना रहे। आखिर में पाँव धो लें अगर पहले धोए नहीं थे। याद रखें कि गुस्ल करते हुए हम आम तौर पर कुछ ऐसी गलतियां कर देते हैं जिससे सिरे से वज़ू और गुस्ल होता ही नहीं है। वो कौन सी हैं, मैं उस तरफ आपकी तवज्जो मबज़ूल करा रहा हूँ। वो ये हैं कि कुल्ली करना, जिस तरह पहले भी मैंने आपके सामने ज़िक्र किया है कि कुल्ली करना ये फ़र्ज़ है। कुल्ली करना या नाक में पानी डालना, अगर कुल्ली की आपने कर ली और नाक में पानी नहीं डाला तो तब भी आपका गुस्ल नहीं होगा। कुल्ली करना या नाक में पानी डालना ये रह जाए, यानी आपने कुल्ली नहीं की या नाक में पानी नहीं डाला, तो याद रखें कि गुस्ल मुकम्मल नहीं होगा। इसी तरीके से बालों की जड़ों तक पानी ना पहुंचाना, ख़ास तौर पर वो लोग जो घने बालों वाले होते हैं, वो अफराद, वो इसका ख़ास ख्याल रखें। चूँकि अगर आप गुस्ल कर रहे हैं और आपके बाल हैं और बाल भी घने हैं और बालों की जड़ों तक पानी नहीं पहुंचा, तो याद रखें कि गुस्ल आपका नहीं होगा। इसी तरीके से जिस्म का कोई हिस्सा खुश्क रह जाए, यानी अगर किसी जगह पर पानी ना पहुंचा हो तो याद रखें कि गुस्ल नाकस होगा, गुस्ल नहीं होगा। इसी तरीके से नियत ना करना, नियत भी दिल के इरादे का नाम है, तो आप ये इरादा पाक साफ़ होने का, पाकी हासिल करने का इरादा आप ज़रूर कर लें। इसी तरीके से जुंबी हालत में ज़्यादा देर तक रहना, बाज़ लोग बग़ैर गुस्ल के ज़्यादा देर तक रहते हैं, ये मकरूह है। ख़ास तौर पर फजर के वक़्त देर नहीं करनी चाहिए। गुस्ल में सुस्ती करना, बाज़ लोग बहुत जल्दी गुस्ल कर लेते हैं और मुकम्मल जिस्म को साफ़ नहीं करते, ये भी गलत है। पूरी कोशिश करें, जल्दी करने में तो हर्ज नहीं है, लेकिन अगर ऐसी जल्दी जिसमें गुस्ल भी मुकम्मल ना हो सके, पूरी कोशिश करेंगे ऐसा ना हो। अगर गुस्ल के फ़राइज़ मुकम्मल ना हों
تو نماز اور دیگر عبادات بھی قبول نہیں ہوتی۔ اس لیے غسل کا صحیح طریقہ اپنانا ضروری ہے تاکہ طہارت حاصل ہو اور عبادات قابل قبول ہوں۔ دیکھیں یہ رمضان المبارک کتنی بابرکت ساعتوں کے ساتھ موجود ہے۔ اس میں ہم زیادہ سے زیادہ نیکیاں کمانے کی فکر کریں، چونکہ ہو سکتا ہے کہ اگلے سال یہ ماہ مبارک ہمیں نصیب ہو یا نہ ہو۔ اس لیے یہ جو مبارک گھڑیاں ہمیں میسر ہیں، ان میں ہم زیادہ سے زیادہ کوشش کریں کہ ہم علم دین سیکھنے، سکھانے، اس پر عمل کرنے پر ہم صرف کریں اور زیادہ سے زیادہ نیکیاں کمانے کی فکر کریں۔ اسی طریقے سے ہم زیادہ ہم اپنی زندگی کو بہتر کر سکتے ہیں۔ یاد رکھیں کہ اگر ہم اپنے اس وقت کو، جو ہم اس وقت ہمارا ٹائم گزر رہا ہے، اگر ہم زیادہ سے زیادہ علم دین سیکھنے اور اس پر عمل پیرا ہونے میں گزاریں گے تو ہماری یہ زندگی بھی بہتر ہوگی اور آنے والی زندگی، ہمیشہ والی زندگی ہے، وہ بھی بہتر ہو سکے گی۔ اللہ تبارک و تعالیٰ سے دعا کریں کہ اللہ تبارک و تعالیٰ ہمیں نیک اعمال کرنے کی توفیق بھی عطا فرمائے، ہمت بھی عطا فرمائے اور ہمیں زیادہ سے زیادہ نیکیاں کمانے کی توفیق عطا فرمائے۔ یاد رکھیں کہ پاکیزگی کی بڑی طاقت ہے۔ ایک نوجوان طالب علم حسن، جو دین کا بہت شوقین تھا مگر کبھی کبھار عبادت میں سستی کر جاتا تھا، خاص طور پر غسل کے معاملے میں وہ اکثر نماز کے لیے وضو تو کر لیتا مگر غسل کے فرائض کو صحیح طریقے سے ادا کرنے میں لاپرواہی برتتا تھا۔ ایک دن اس کے استاد نے اسے ایک دلچسپ سبق سکھانے کا فیصلہ کیا۔ استاد نے حسن کو ایک گلاس دیا اور کہا کہ اس میں پانی بھرو اور پی لو۔ حسن نے ایسا ہی کیا۔ پھر استاد نے وہی گلاس لیا، اس میں کچھ مٹی ڈال دی اور کہا اب اس میں پانی بھرو اور پیو۔ حسن فوراً پیچھے ہٹ گیا اور بولا استاد جی، یہ گلاس تو گندا ہو گیا ہے، میں اس میں پانی کیسے پی سکتا ہوں؟ استاد مسکرا کر بولے بیٹا، جب تم اپنے جسم کو پاک نہیں کرتے اور بغیر مکمل طہارت کے نماز پڑھتے ہو تو تمہارا حال بھی اسی گلاس جیسا ہوتا ہے۔ اللہ تعالیٰ پاکیزگی کو پسند کرتا ہے اور بغیر مکمل غسل کے تمہاری عبادت بھی ایسی ہی میلی ہو جاتی ہے جیسے یہ گلاس۔ یہ بات حسن کے دل میں اتر گئی۔ اس نے سمجھ لیا کہ غسل صرف جسمانی صفائی نہیں بلکہ روحانی پاکیزگی کا ذریعہ بھی ہے۔ اس دن سے اس نے غسل کے فرائض کو مکمل طریقے سے ادا کرنے کا پختہ ارادہ کر لیا۔ یاد رکھیں کہ پاکیزگی صرف ظاہری نہیں بلکہ باطنی طہارت بھی ضروری ہے۔ اگر ہم اپنی چیزیں صاف رکھنے پر زور دیتے ہیں تو خود کو پاک رکھنا اس سے بھی زیادہ اہم ہے۔ اللہ تعالیٰ صرف صاف دل اور پاک جسم والوں کی عبادت قبول فرماتا ہے۔ غسل میں لاپرواہی عبادات کو ناقص کر سکتی ہے، اس لیے اس کا مکمل اہتمام ضروری ہے۔ دیکھیں، اللہ تبارک و تعالیٰ کی بارگاہ میں دعا کریں کہ اللہ تبارک و تعالیٰ ہمیں زیادہ سے زیادہ علم دین سیکھنے اور اس پر عمل پیرا ہونے کی توفیق اور ہمت عطا فرمائے۔ دین کی بات پھیلانا صدقہ جاریہ ہے۔ ثواب کی نیت سے ویڈیو کو شیئر ضرور کیجیے۔ جزاک اللہ۔